हमन के गांव देहात में बहुत जगह आज भी अलार्म के जरूरत ना पड़ेला। ठीक बा। जैसे 4 बजेला ना वैसे प्राकृतिक अलार्म बाजे लागेला। तनी सुन ला बोले बनी। कैसा लागला वीडियो को लाइक करिए, वो एक बार कमेंट में जरूर अपन राय दी, और अच्छा लगी वीडियो तो फॉलो जरूर कर लिया। नमस्कार।